बेरा ना कित रहेगी, नू कह दी प्लाट में खड़ी पाऊंगी। नू करूंगा, पर्ची आड़े गेर जाऊं और फोन कर दूंगा। हाँ, ए प्रिया, ए छोरी, कोडा ना हो रहा है, उठणा कोनी? हाँ माँ। एक तो ये माँ माँ मत कहा करे, तेरी काकी लागू हूँ। काकी, इबे तो 5-6 बजे है, कॉलेज का टाइम तो है ना। फेर उठते इतना कॉलेज में जाणा, घर में काम कोन्या म्हारे? तो काम कर लूंगी, थोड़ी देर और सो जाण दो। रात में 12 तक पढ़ रही थी। पढ़ रही थी, स्यान कोन्या करती, उठकर धंधा कर ले। ठीक सै, बेबे उठ गई? उसका के ठेका है तने? उसकी के ओट करेगी तू? अपने आप उठ लेगी। काकी, रात में मन्ने सोते सोते 1-2 बज जावे हैं और फिर सवेरे 5 बजे उठूं तो नींद पूरी ना होती, कॉलेज में परेशान हो जाऊं। हम तने है ना कलेक्टर बनाण तई ना ल्याए, म्हारी जिम्मेवारी है अक तने काम सिखा के और अगले घर खंदा दूं। उड़ै है ना अगले घर काम आवेगा, जिस घर ब्याही जागी ना उड़ै तेरी पढ़ाई कोन्या काम आवे, जो काम सिखाऊं ना यो काम आवेगा। काकी, घर का काम तो मैंने छोटी सी उम्र में सीख लिया था। अर इब रोज के नया नया काम सीखणा पड़े है। पढ़ाई तो हर रोज नई सीखणी पड़े है और काम भी आवे है। जबान लड़ाण की जरूरत ना है, जितनी कहूँ ना उस पर ध्यान दे ले, ठीक सै? ठीक सै काकी। ठीक सै, बणा के ना बहुत सा मोर हो जा खड़ी। माँ बाप बिना कोई अपणा ना है इस दुनिया में। भगवान, मन्ने भी ठा लेता मेरे माँ बापू गैल। मंजीता। हाँ, बोल, के है? के बात? नहाई धोई भी ना है, कॉलेज ना जाणा? मैं तैयार हो ली। फिर तू तैयार हो ली तो जा, मेरे माँ बाबू जीवे हैं इब्बे। फिर माँ बाबू जीवे हैं तो क्या हो गया, कॉलेज में तो जाणा ही पड़ेगा। मेरा बाबू मन्ने आप छोड़ आवैगा। हाय, बाबू कितना दुखी हो जा है, वो गोली दवाइयां पे चालता रह है। कितनी दूर कॉलेज में जा और फिर उल्टा आवे गाम में। चाल पड़ क्यों ना, बस आवेगी। फिर तन्ने मेरे ती के दिक्कत सै? ये तो नू तो सै ना, तू सुत्ती है अक पढ़ रही है, फोन ने तो चलाण लाग रही है, इसमें भी तो टाइम खराब करे है। इससे बढ़िया तैयार हो ले। मैं फोन चलाऊं चाहे सोऊं, इस बात ते तन्ने मतलब ना सै। मंजीता, नू क्यां तै बोलण लाग रही है? माँ की जू होती जावे तू भी। ए, हो रही सै माँ की जू। म्हारी माँ बेटियां में तन्ने तो नकर चकर छाटण ती मतलब सै। तेरा जो काम सै ना वो कर लिया कर। बेबे, मैं तो मेरा काम मैं करूँ हूँ, थामे ना करते बस। ना इब ना तू तैयार होकर कॉलेज में चाल रे मेरी गैल। मैं आप चली जाऊंगी, बता दी जब। ठीक सै बेबे। सब क्यां की दिक्कत रह सै, सोऊं तो दिक्कत, फोन चलाऊं तो दिक्कत। तू पढ़ ले। हुक्का पी रहे हो बाबू? हाँ बेटा। सही है, पर इतना भी ना पिया करो बाबू, सेहत खातर ठीक ना होता। बेटा घणे कित पीऊँ, एक तो सवेरे, एक शाम में, दो के पीऊँ सवेरे। ठीक सै बाबू, टाइम पर रोटी खा लियो और याद करके दवाई ले लियो, मैं कॉलेज जाऊँ। कोई बात ना बेटा, चिंता ना कर, टाइम पर रोटी खा लूंगा। और वो मंजीता उठी कि नहीं? हाँ बाबू, बेबे तो इब्बे ना उठी है और कॉलेज की बस भी आण ने हो रही है। बेटा, उसका रोज का काम यो है सै, लेट उठना, बाद में लोग बाबू मन्ने छोड़ के आओ। फिर बाबू, या बात तो माँ ने सोचनी चाहिए ना, मन्ने ठावे बराबर उसने भी ठा सके है। बेटा, ये तो गलती तो तेरी है सारी, सुणगी, उसने काम कोनी करवाओ किमे भी, सारा काम अपना आप लागी रहे सवेरे 5 बजे उठ के। फिर बाबू, घर का ही तो काम करूँ हूँ, और जब मैं करूँ हूँ तो उनने भी सोचनी चाहिए कि या भी तो पढ़े है इसका बराबर। बेटा, जिम्मेवारी हर एक के बस की बात ना होंदी, तू अपनी जिम्मेवारी समझ के करे सै। कोई बात ना बाबू, भागां आळां ने काम मिल्या करे। अरे ले बेटा, तू कल नू कहती ना भाई बाबू किताब लेणी है, ले 1000 रुपये तो तेरे किताब के ले। और बेटा ये 500 रुपये और रख ले। ना बाबू। ना बेटा, रख ले, जूस जास पी लिया कर, वे कितनी माड़ी होंदी आवे सै। ठीक सै बाबू। और बेटा, एक बात और बताऊं तन्ने? हाँ बाबू। जब बाई भाभी मरे ने, तो बेटा बहुत बड़ी जिम्मेवारी मन्ने दे के गए थे। जिम्मेवारी? कौन सी जिम्मेवारी बाबू? बेटा, पढ़ा लिखा के बढ़िया काबिल बनाना, अच्छे घर में संस्कार दे के ब्याहना, ये बहुत बड़ी जिम्मेवारी हो बेटा बाप के लिए। और एक बात और बताऊं प्रिया बेटा, मैं ये धोले पहरूं ने, इन पर काला ना करवा दिए बेटा। बाबू। हाँ, मेरी इज्जत जो है ना समाज बिरादरी में सै, तन्ने बेरा बेटा। बस यह है मेरे तो रिक्वेस्ट है मेरी बेटी तक, और मन्ने कुछ कोनी चाहिए। बाबू, थम इस बात की कती भी चिंता ना करो, मैं कती इसा कोई काम ना करूं जिसतै हमने थोड़ा बहुत भी नीचा देखणा पड़े। मेरी कोशिश या ही रहगी अक मेरा बाबू गाल में सिर ऊंचा करके चालै, किसे की भी ना सुणे, बस। ठीक है प्रिया बेटा, मन्ने तेरे तै या ही उम्मीद थी, मेरी बेटी मेरा नाम रोशन करे। बाबू, थमने एक बिन माँ बाप की बेटी ताईं सहारा दिया है, माँ बाप का प्यार दिया है, और इसतै बढ़ के के चाहिए मन्ने कि मैं थारी इज्जत भी ना राख सकूं? प्रिया बेटा, मैं सब समझूं हूँ, तन्ने माँ का प्यार तो कोनी मिल्या, लेकिन बाप जो है ना, अपनी बेटी ने सदा चाहवैगा, जियोगा इतने। अर जा, तू मन्ने भी रुवाओगी, खुद भी रोओगी। ना बाबू। जा, चले जो, जा, टाइम हो रहा बेटा। और जूस जास पी लिए। ठीक सै बाबू। लाडली बेटी है, एक वा सै, अगली उठी ना सै, माँ नै बेरा ना के लाडली बना राखी सै, काम करे ना धाम करे सारा दिन। बाबू ने 1500 रुपये दिए हैं, किताब ना ल्याऊं। कल भी तो भावना की किताब मैं पढ़ी थी, आज भी पढ़ ल्यूंगी। न्यू करूँ, इन रुपयां नै तो मैं उस्से जगह काम में ल्यूंगी। हे मेरी लाडो, के करे है? ले, कॉफी लाई अपनी बेटी ताईं बना कर। माँ, मन्ने कोनी पीणी। क्यां तै? ले जा अपनी ने। के बात मेरी बेटी? माँ, तमने वा मेरे ऊपर घणी महारानी बना राखी सै के? के कह दी उसने तेरे ताईं? सोऊं तो मेरा सोण ती दिक्कत, फोन चलाऊं तो मेरा फोन चलाण ती दिक्कत है। ए, वा तेरे बाप ने चढ़ा रखी है, तेरे हाथ ना थे के दो धर दे उल्टे सुलटे? माँ, मन्ने बाबू कॉलेज में छोड़ के आवे सै ने, उसने इस बात ते भी दिक्कत सै। तेरे बाप तै करूंगी मैं बात, के म्हारे सिर पर बिठा दी वा। माँ, तू बात ना करे। ना बेटा, रुस्से ना। और देख, ब्रेड खत्म हो रहे थे, ना तो अपनी बेटी ताईं सैंडविच बनाऊं है, और मौसम भी बाहर बारिश का हो रहा है, जा दुकान पर ते ल्याऊं तो पी ले मेरी बेटी। माँ, पहला तू मन्ने नू बता। हाँ बेटा, पूछ। उसका बाबू होए तो उसने भी छोड़ आवे। इब मेरा तो बाबू सै और मन्ने छोड़ के आवे सै, तो उसका के दिक्कत सै? ए, भोंकी जागी, इसी इसी दुनिया भोंके है। बाप तो तेरा ही है ना। तो माँ, उसने कह दिए, मेरे ऊपर घणी हावी होण की जरूरत ना सै। किते की कलेक्टरनी ना लाग रही वा। कह के ना दे, ऐसे थपेड़ मारूंगी, ओले सोले बंदर जैसा मुंह बना दूंगी उसका। पक्की बात सै? पक्की कती। मेरी बेटी ने नाराज थोड़ी करूं, तो मेरा बेटा है ना, मार ठोकरां काम लूंगी। माँ, बाबू मेरी कती ना लेवे, तू ही लेवे। कोई बात ना बेटी, वो समाज की नजरां में है, पर उसने भी लूंगी मैं आगे धर के। आण दे एक बार आज उसने। ठीक। ठीक सै बेटा, पी ले। ठीक सै। के खाएगी? आलू का परांठा। है एक बनाया मेरी बेटी, तो क्यों चिंता कर रही है? ठीक। दही गेल्या? हाँ। ठीक सै बेटी, ये बनाऊं अपनी छोरी ताईं। नन्ना यो राम जी आज सारा ए बरसेगा के? के बात सै? किमे काम काज सै? के बारणे के आगे खाट ने घाल के न पसर गया तू? तो के करूँ तो राम बरसे जा बाहर तो। राम बरसे है, और तो किमे काम सै कोन्या। वा छोरी क्यां तै तन्ने म्हारे सिर पर थानेदारनी बना के बिठा दी? कौन थानेदार बना दिया? वा तेरी रिंगटी। मेरी रिंगटी? दोनों ही मेरी सैं। ना, उसने तो किमे घणा सिर पर चढ़ा रहा है। तेरे ते ही तो थी सीमित, छोरी के सिर पर चढ़ गई और मन्ने, म्हारे तो नहीं उठती है। कह तो उसने समझा ले और ना उसने चलती कर दे एड़े ते ही। स्याणी किसी बात करे सै, छोटी ही ले आए थे। मोह ममता तो तेरे भीतर भी होनी चाहिए थोड़ी बहुत। मोह ममता का काम कोन्या करती वा, ठीक सै? और मोह ममता बनाण ते हिस्सा है मेरे। मैं तो देखूं तो तड़के ते लेके शाम ताईं काम करती पावां मन्ने तो छोरी वा। स्यान करे है, 2.5 मण खा भी तो सै। तेरे अपणे भी कोनी खांदी। मेरी छोरी पे नहीं चल्या जागा, बस बता दी है तेरे ते। भैया, ये तो बात सै ना, एक बात बताऊं, मैं तो कोई फर्क कोनी राखूं दोनों में। तेरे बेरा नी क्यों बिजली पड़ रही है। तू क्यां न राखे था? बिना काम का गुआ सिर पर बिठा दिया ल्या के नै यू। माँ बाप गए थे ना, उस दिन तू भी नू कह थी, ठीक सै कोई बात नहीं, कन्या सै, एक या हो जाएगी, एक या हो जाएगी, दोनों मिल लेंगी बाण। और आज इतनी बदल गई तू बेटी के प्यार में। Our new कोन्या बेरा था मन्ने, अक यू सांप न्यू मेरी छाती पे खेलेगा। यानी बड़े बूढ़े कहा करें ना, बेटी तो लक्ष्मी का रूप हो है, और अपनी तो सब मजबूरी में पाले हैं, दूसरे की बेटी ने पालां जब बेरा पटेगा, समाज भी नू कहेगा, हाँ भाई राजवीर ने देख ले, भाई की बेटी पाल पोस के बड़ी करके ब्याह ब्हा दी। मैं तो चाहूँ न्यू हूँ, इसकी तावली ही रांद काटे तू। रांद कोनी काटूं, दोनों बेटियां ने मान सम्मान इज्जत ते ब्याहूंगा, डंके की चोट पे। ठीक सै, तेरे गेल्या तो माथा मारना, ऊँट ने रेल में चढ़ाना सै। ठीक। ठीक सै, रोटी बन रही हो, घलवा दे। हाँ। भूख लाग रही है। रोटी से। आड़े सवेरे सवेरे आगी लाग जाए चपड़ चपड़ करण का। खाणा र न्यू कोनी, बेटी दोनों अपणी सै। मंजीता, आज कॉलेज में कोनी गई बेटा? बाबू, मैं तो भूल गई, तमने नू ए बताण आई थी, आज मौसम खराब सै और मैं कॉलेज में ना जाऊं। मंजीता, बेटा एक बात बताऊं, तेरी माँ तो है अनपढ़, तू तो पढ़ी लिखी है बेटा, सारी बार उस गेली, प्रिया गेली क्यों बड़बड़ करी जाया करो बेटा? बाबू, मैं के कहूँ सूं फिर उसने? बेटा, कहण की बात कोनी, दोनों बाहण मिलजुल के रहा करो, गेली जाया करो कॉलेज में, गेली आया करो, आजकल जमाना है खराब। बाबू, मिलजुल कर रहण की बात इसी सै, उससे के मेरी हर चीज से दिक्कत रह सै। मैं सोऊं तो दिक्कत, मैं फोन चलाऊं तो उसका दिक्कत, और उरा तक कि आप मन्ने छोड़ के आओ सो, उस बात ते भी दिक्कत सै। बेटा, वा तन्ने बहुत प्यार करे सै, तेरे पे कदे किमे काम कोनी करवांदी। छोटी थी जब सारा काम संभाल लिया था। मैं सारी चीज देखूं, 5 बजे उठ के लाग्या करते हो काम के, अर इब ताईं तेरे पे कदे काम कोनी करवावे। तो बाबू, काम करे सै, इसमें मैं के करूं? करदी तो सै कोनी बेटा किमे, मौज ले रही है बेबे के राज में। बाबू, राज उसका कोनी, इबे तो मेरी माँ जीवे सै और मैं अपने माँ बाप के राज में मौज ले रही सूं। बेटा, प्रिया तैयार हो ली कॉलेज खातर? बाबू, मन्ने के बेरा उसका, तेरी लाडली बेटी सै, तू ए बूझ ले उस पर। ए भगवान, इन बालकां ने कौन समझावे भाई? प्रिया, ए बेटा प्रिया, कितनी बड़ी छोरी। बैठ जा बेटा। बाबू, वो एडमिशन के रुपये दे देना, आज फीस देणी है। तो बेटा, तन्ने पहले क्यों नहीं बताई? ले। के बात बाबू, कोन्या? ना सै बेटा, ये क्यों करे भगवान, फीस ना हो तेरे बाबू धोरे। कितने चाहिए बेटा? बाबू, आपके धोरे मास्टर का फोन तो आया था, बताए कोनी रुपये? मेरा बेटा भूल गया, मेरा ध्यान कोनी। बाबू, 5000 है शायद। अच्छा। ले बेटा, 5000 तो ये ले, और 1000 और ले मेरी बेटी। ले, अपनी चीज ले आइए किमे खाण पीण की। बाबू, बस इब एक दो दिन एडमिशन होवेंगे, बेबे ने भी कह देना, मेरी गेले चाल पड़ेगी, दोनों आज ए करवावांगे। बेटा, मन्ने तो कही थी, नाट गी वो कॉलेज जाण पे, बोली मौसम खराब है, मैं कोनी जाऊं। फिर बाबू, क्या हो गया मौसम खराब है तो? कोई सा पैदल जाणा है, बस आवेगी, बस में बैठ के जाणा है। बेटा, मन्ने तो कही थी, नाट गी वा, मैं क्या करूं? ठीक सै तो बाबू, ले पकड़ो ये रुपये। क्यों? ना बाबू, बेबे ना जावे तो मैं भी ना जाऊं कॉलेज। प्रिया बेटा, तन्ने जाणा पड़ेगा, और तेरा दाखला है आज का, और अपना करवा के आ। बाबू, फिर एडमिशन तो बेबे ने भी लेणा है, वा करवावेगी जब मैं करवा लूंगी। बेटा, वा है नाड़ी, वा तो बिन्ने कोनी जाणे। बाबू, आपने बेरा है, मैं एकली ना जाती कॉलेज, और मैं ना जाऊं, लो। बेटा, मेरे सपने जब पूरे होंगे, तू कॉलेज में जागी जब। मेरी बिटिया राणी अफसर बनेगी, मैं ये सपने देखूं दिन रात। ठीक सै बाबू, नू ना कर, जाऊं कॉलेज। ठीक है बेटा, बापू ने रुला दे है। हाँ, बोलो तो। के बोलूं यार, कित है? दो दिन हो गए। कित हूँ? कित जाऊँ थी? घर नै सूं। ना कॉलेज में आती, ना दिखती। कॉलेज में तो कल आऊंगी। मिलण का जी कर रहा है यार, आ जा ना मिलण। यार, सारे घर के घर नै हैं, किसी बात करे है, क्यूकर मिलूं? देख ले, देखण का घणा ए करड़ा जी कर रहा है। देखो, मिल्या तो मेरे ते जावे कोनी। हाँ, पर आज यो घर कानी, प्लाट में खड़ी पा जाऊंगी। ठीक सै, आऊँ हूँ। ठीक सै। ठीक करया, मैं तो जल्दी आ गई। बेबे सही ए कहती, बारिश आवेगी अर ना पढ़ाई हुई ढंग ते। बेरा ना कित रहेगी, नू कह दी प्लाट में खड़ी पाऊंगी। नू करूंगा, पर्ची आड़े गेर जाऊं और फोन कर दूंगा। बेरा ना कौन था, आया तो प्लाट में था। है क्यां का कागज सै यो? मन्ने के बेरा। मंजीता, के है यो सब? मन्ने के बेरा, कागज तो तेरे हाथ में सै ने। फिर इस पे तेरा नाम क्यों लिख राख्या है? क्यों झूठ बोलण लाग रही सै? ए, के है? माँ, लव लेटर है यो। माँ, कोई छोरा आया था, वो गेर के गया सै यो। हाँ माँ, मन्ने भी देख्या, इबी भी एक छोरा गया था। और पर बता ना कौन था फेर? माँ, मन्ने के बेरा, मैं तो कॉलेज तै आई हूँ इब। तन्ने ना बेरा तो किसने बेरा है? माँ, न्यू किस तरह? माँ? पर मेरी बात तो सुन। के रोला मचा रख्या है? बाबू, देखो ना, एक छोरा आया था अरे यो का मैं न्यू कहूँ चुप है। पर माँ, मन्नै मेरी बात था। सारे कार्यक्रम तेरे हैं ये। तो बात तो बताओगी, के बात है? क्या बुझेगा तू? बाबू, एक छोरा था अर यो कागज बगा के जा रहा है। हाँ बाबू, अर मन्नै अपणी आंख्यां तै देख्या, पर मैं ना जाणती कुण है। अर मार मैं क्यूकर पाया यू, ना जाणती तो। तो माँ, मैं प्लाट में आ गई थी तो मिल गया, इसमें क्या बड़ी बात सै? तू जबान मत लड़ा। किसन कोनी मिला, तन्नै बहुत मिला। फिर क्या हो गया? तू भी तो आई थी मेरे साथ साथ, जब मैं थोड़ी लेट हो तो तन्नै मिल जा। तेरे नाम था, जब तो तन्नै ठा लिया यू। दोनों माँ बेटी न्यू करी जाओगी कि इसकी भी सुण लियो। सुण रखी है, गळा में हाथ लेण की जरूरत ना है। माँ, न्यू कलंक ना लगावै, मन्नै इसे गलत काम कर इतनी सूधी सापड़ी ना है तू। देख लिया मन्नै तेरे लक्षण, वो छोरा तेरे तै गेर का गया था अर नाम इस छोरी का लावै तू। मन्नै बेरा था अक यू गेर का जागा, जब तक कॉलेज में टाइम तै पहले आ ली तू। माँ, माँ, सही कह सै, इसे खातर गेर के गया सै वो। बारिश की वजह तै आई हूँ मैं कॉलेज तै जल्दी, पढ़ाई तो हो ना रही। ये बहाने मत मारा कर तू, मन्नै बेरा है तेरे लक्षणां का। वो उसका नाम ले, वो उसका नाम ले है। इन्हें बेरा पट्टा पढ़वाएंगे, जब बेरा पट्टा किसका है। पढ़वा ले ने, मैं कहण लाग रही बतेरी होली, गाड दे इसने, कर दे इसके हाथ पीळे। तू नाम बट्टा लवावै है। तो पाणी क्यों दिया फिर? ना, अपणे माथे में चेप कर गाल में हांड ले, दिखा ले के लक्षण करण लाग रही है। ठीक सै, दिमाग ना खराब करो, चलो अंदर चल। बता दी है तेरे तई। अरे पड़ोसियां नै सुणाण लाग रही सारी। अरे, के खा मेरी लाडो तू? माँ, कुरकुरे खाऊं हूँ। के डंगे का पाछा लागी रहा कर तू? वो एक ड्रामी लाडुआं की भरी धरी, वा नहीं दिखती तन्नै? माँ, मन्नै लाडू अच्छा कोन लागे। यो डंगा तो ना अच्छा लागे। ए, ठा के। आज, आज तो खा लेण दे। ना बेटा, कती नहीं। अपणी बेटी ती चूरमा बणा दूं, हलवा बणा दूं, बेसन का कह बेसन का, सूजी का कह सूजी का, बता के बणाऊं? मैं कोन खाऊं चूरमा ना। मन्नै खा ले तू। तू मेरी प्यारी सी माँ है अर फेर नू कह मन्नै खा ले। फेर तन्नै काम की चीज को वा तो तू खावै ना, इतने फल धरे घरां। अच्छा, मैं तन्नै खा लूंगी, फिर मैं माँ किसनै कहूंगी? ए, नहीं बेटी, ये तो लाडा की बात सै। बेटा, वो फल फ्रूट धरया इतना, हैं, बुगड़े धरे, ये चीज खाया कर, ये ना खाया कर डंगा बेटा। तो एक आध बार तो खा लेण दिया कर ना। खा लिया ना आज? हाँ। फिर दोबारा ना मांगी। ठीक सै। ठीक सै। तन्नै एक बात बताऊं? बता। आज वो चली जाएगी, उसकी रांद कट जाएगी। गंगा जी सी नहाई जाएंगी कती बेटी। और फिर बुलाइए मत अपने घर ने। ए बेटी, तू के कहे? मैं तो मुश्किल तै पैंडा छुटा हूँ, तू दोबारा बुलाण का नाम ले उसका, निर्भाग का। कदे भी मत बुलाइए, कदे बाबू को हेज पाट जा, तू बुला ले जब बे। ए, ये तेरा बाबू है तो कोन्या किसे दिन का, मेरा तो कितना हेज पाटता उसके नाम का। पर एक बात तो सै। हाँ माँ। आज काम करणा गाग ठहरी थी। या तो सही माँ, काम तो कर ले, कोई ना, दोनों माँ बेटी कर लेंगा मिलके। और पैंडा छुट्टे, हे भगवान, हे भगवान। जाण दे। मैं तो धरती चुस्कारूं हूँ सच्ची। बला सी टल जाएगी खामखा। ले देख न, तेरे बाबू की नजरां में के तन्नै गिरावे थी। तू देख माँ या बात है, उसका तो मैं रड़कू सूं कसूती आंख्यां में। ऐसा जी करे था, उड़े दे बड़ा बड़की दूं, पर तेरा बाप है, अर गाल का काम था, ना तो उसने ऊपर न्यू है ले, यो काम करण तै पहले रंडे कटी गई। ठीक है, सही है बात तो। ठीक सै ना? घाल दे उसने। घाल लूँ हूँ, अर तेरे ते बता के बनाऊँ, वो ही बनाऊंगी अपनी बेटी ताई। माँ, नमकीन चावल बना ले आज। नमकीन चावल खाएगी? ठीक सै। अर देखे बेटी, एक बात और समझाऊँ, कोई ऐसा गलत कदम ना ठाइए। ना माँ, तेरी तो बेटी सूं, और फिर भी तन्नै मेरा पे विश्वास कोनी। विश्वास तो है बेटी, पर न्यू डर लागे है कदे तेरे बाप का हाथ ऊपर हो जाए, फिर तू कदे ऐसा काम कर दे। माँ, ऐसा कोई काम ना करूँ जिसते मेरी माँ की नाड़ नीचे हुए। ये मेरी बेटी, घमंड सै ना तेरे पर, जब तो मैं तेरी इतनी मेर लियो सूं, ले आऊँ अपनी बेटी ते चावल बना कर। और उसने घाल दे। ठीक सै, घणी चिंता ना करया कर उसकी, मौज ले तू। मैं घालण की कहूँ सूं, काट दे, कट जाएगी रांद। आज, आज तो खाए लूँ। बाबू। हाँ बेटा। आज पाछे अपनी दवाई और अपनी रोटी टेम पे खाओगे। आज के बाद थारी लाडो ना मिलेगी थामने टेम पे दवाई देण ने और बार बार जिद करण ने, बाबू खाणा खा ल्यो, बाबू खाणा खा ल्यो। ठीक सै, ध्यान राखियो। तो बाबू ने रुवा के जागी के? हाँ बेटा, मेरी चिंता ना करे। अर जिस ढाल मेरी बेटी मेरी इज्जत नाड़ राखी ने, मैं ओड़े करवाई मेरी इज्जत। अर थारे घर में कोई छोटा बड़ा है कोनी बेटा, हैं? तू भी इज्जत से काम करिए, सबकी सेवा करिए, आनी जानी की, रिश्तेदारां की, मेरा मान सम्मान बढ़ेगा। बाबू, तू चिंता ना कर, जुकर इस घर में कदे तन्ने कोई शिकायत का मौका ना दिया ना, न्यू अगले घर में कदे कोई शिकायत का मौका ना दूं। बस बेटा, अपनी लाडो ने भूल ना जाइए, टेम टेम पे याद करता रहिए बाबू। किसी बात करे बेटा, तन्ने भूल सकूं? मन्ने सोचा तो न्यू था, मेरी बिटिया की शादी धूम धड़ाके ते करूं, लेकिन मैं अपनी जगह मजबूर हो गया। तन्ने सारी बात है मेरा बेटा।